सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। हथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। जीएसटी नियम में 1 जनवरी 2022 से होयत बदलाव। अब कपड़ा पर लगत 12% टैक्स। नागालैंड के आपसप्पा हटावे के मांग पर जांच समिति बनावे लेल केंद्र सहमत। निरस्त कृषि कानून फिर से लावे के कोई विचार न हे, ई बात कृषि मंत्री नरेंद्र तोमर कहलन। देश में ओमिक्रोन के संख्या 500 के आसपास पहुंच गेलक। बिहार में अबले कुलम 65% यूरिया के आपूर्ति कैल गेल हे। मोतिहारी के कोटवा में एसबीआई के एटीएम कार्ड के चोर उड़ा ले गेलन 3.71 लाख रुपया। मुजफ्फरपुर में स्नैक फैक्ट्री के बॉयलर फटे से 7 आदमी के मौत हो गेल, तब 9 आदमी घायल हो गेलन। हजारीबाग के दनुआ घाटी में गैस टैंकर पलटे से 3 आदमी झुलस गेलन। न रहलन पूर्व सांसद और दवा व्यवसायी जहानाबाद के किंग महेंद्र। दक्षिण अफ्रीका के शांति नोबेल पुरस्कार विजेता आर्क बिशप के समन टुट्टू के 90 बच्छर के उम्र में होयल निधन। म्यांमार में नरसंहार के बाद सेव द चिल्ड्रन के 2 कर्मचारी लापता हत। क्रिसमस के पूर्व संध्या पर 30 आदमी के हत्या कर देवल गेल हल। बोध गया में गुजरात के भंसाली ट्रस्ट आंख के ऑपरेशन लेल आज माने 27 दिसंबर से 19 फरवरी तक विशेष कैंप लगावत। 2 बच्छर से ही बंद है। गया रेलवे लोको यार्ड में रोज हजारों गैलन पानी बर्बाद हो रहा है। गया जी में 9 गो नया संक्रमित भेटाए से अब संक्रमित के संख्या 17 हो गए है। डोभी चेक पोस्ट पर मटर के बोरा में 792 बोतल दारू पकड़ाए। नया साल में गया जंक्शन के भेटाए लिफ्ट और ओवरब्रिज के तोहफा। और अब कुछ खेल के समाचार। दक्षिण अफ्रीका के साथे खेलल जा रहा पहल का टेस्ट में लोकेश राहुल ठोकलन शतक। भारत बनौलक 3 विकेट पर 272 रन। विजय हजारे ट्रॉफी में पहल बेर हिमाचल प्रदेश बनल चैंपियन। एसएच के तीसरका टेस्ट में इंग्लैंड बनौलक 185 रन। जहां तक मौसम का सवाल है, बिहार में 29-30 के हो सके जहां तहां पानी ठंडा पड़ते, ठंडा से बचते, कोरोना से बचे लेल मुंह नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। जो उम्र 18 बछर से ऊपर है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चली चली एक बार फिर से अपने सभी के बुलेटिन काका के राम राम।